नेपाल मण्डल समाचार लस्कु सेना चुना दक्लेन हापा आतकया मुमु समाचार संविधान कार्यान्वयनले चुनौती अपोया वगु नेपाली कंग्रेसका वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल थापु स्थगित जुगु सार्क्या झिनगुकुवागु शिखर सम्मेलन गोसा गोएत नेपाल आवश्यक पहल आएको परराष्ट्र मन्त्री महत्या थापु शनिबार नेवातेस नल सोने पारु हन दसैँ नखया नापाङ्गु दि कथ नेवा मकुपिस घट स्थापना हन मोहनी या सोले के निगु यलाया नक बही तुवाले शनिबार निसे गौ प्या खन्या त नेपाली कंग्रेसका वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल संविधान कार्यान्वयनले चुनौती अपयावल थ्यादेको दो नेपाल प्रेस युनियन ये शाखा शनिबार ये गोसागुवाको चिया पान नाप भिन्तुना कालबिल ज्यासोले वेकल संविधान कार्यान्वयन नीति राजनीतिक दल त प्रतिबद्ध मधुको दोपा ब्यादेको ख पौडेल स्थानीय प्रान्तीय व केन्द्रीय निर्वाचन याकि गुतायत वर्तमान सरकार जुगु थ्यादेसे निर्वाचन या नीति न्याउने तै नाप्याना दिल संविधान कार्यान्वयन नीति नेपाली कंग्रेस फुकर राजनीतिक दलले से सहलह न्याउने गुथका थ्यादिल वैकल संविधान कार्यान्वयन प्राप्त उपलब्धि संस्थागत जुई थका दाबी नादिल संविधान जारी यायबलले नेकपा एमाले सहित या दल या सहमति दुगु ख थ्यादिसे आ कार्यान्वयन नीति संशोधनीय विषयले दलीय एकता आवश्यक दुगु उल्लेख नादिल ज्यासोले पौडेल संविधान कार्यान्वयन नीति संचार माध्यम मिति मागु भूमिका या विषयले न चर्चा एनादिगु ख लोकतन्त्र आयो गणतन्त्र आयो समावेशिता आयो सम्पूर्ण कुरा आयो सङ्घीयता आयो अब पनि यसमा खिचलो गरेर बसिराख्नु र संविधानै नमानेर बस्नुपर्ने अब यो संविधानको विकल्प कस्तो खोज्ने त केपी ओलीजीलाई पनि भन्न चाहन्छु बढी चासो भएर ए हामी त केही पनि मान्दैन कम्प्रोमाइज गर्दैनौँ संविधान संशोधन आवश्यक छैन मान्दै मान्दिनँ भनेर यत्तिकै अड्काएर राखेर संविधान कार्यान्वयनको बाटोमा अप्ठ्यारो पर्ने कुरा एमाले जस्तो जिम्मेवार पार्टीले पनि गर्नु भएन परराष्ट्र मन्त्री डाक्टर प्रकाश शरण महत दक्षिण एसियाली क्षेत्रीय सहयोग संगठन सार्क्या स्थगित झिनगुकुवागु शिखर सम्मेलन गोसा गोएत नेपाल सदस्य राष्ट्र नाप सहलहयना आवश्यक पहल याएको थागुदो संयुक्त राष्ट्र संघीय निहे छकुवागु महासभा बोतिकया सुदेश लिहाँवेदुङका शनिबार सुथे त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थले पत्रकार नाप खलाबलायासे वैकल फुकसिन बोतिकाईगु निश्चित सुनिश्चित याना शिखर सम्मेलन यायमा थका ब ब्यादिल क्षेत्रीय सहयोग व विकास या त न्याकेत सार्क महत्वपूर्ण दबुया रूपे दुगुले सदस्य राष्ट्र या दथुई बालागु सम्बन्ध थुगु क्षेत्र या विकास व दबुया उपयोगिता थाहा वने गुवे कया थापुद भारत पाकिस्तान या दथुई सपुया सभाले लिपाङ्गु इले बामलागुले कार्तिकी जुइगु थया तगु कार्यसूची कथा या शिखर सम्मेलन स्थगित जुगु ख आज त्यसमा हाम्रो हामी जो चाहिँ सार्कको चाहिँ अलिक परिचयको नाताले हामीले तत्कालै त्यस विषयमा चार देशको उपस्थिति नहुने भइसकेपछि स्वाभाविक रूपमा हाम्रो चार चाहिँ सार्कको चाडको के छ भने एउटा देशले पनि भाग नलिने उहाँहरूले त्यो चाहिँ हुन सक्दैन परम्परा त्यही छ समिट हुन सक्दैन शिखर बैठक हुन सक्दैन त्यसो हामीले चाहिँ यो बैठक हुन नसक्ने परिस्थिति बन्यो हामीले अब खास गरेर चाहिँ होस्ट नेसन जसले चाहिँ यो के भन्छ शिखर बैठक गर्दैछ आदिवासी जनजाति आयोग गठन याएको सम्बन्धी देखुगु विधेयक संशोधन या सूचना दर्ता सुगुदो तिथि दल या निहेसोमा आदिवासी जनजाति सांसद पिन्छ शनिबार विदाया दिलाका व्यवस्थापिका संसद सचिवालय संशोधन या सूचना दर्ता या नाथिगु ख आदिवासी जनजाति आयोग गठन याए त बने सुगु विधेयक संवैधानिक अधिकार मब्युगु थ्यादिसी संशोधन प्रस्ताव दर्ता या नागु थका मिस थ्यादिगु दो संविधान कथा मेमेगु आयोग थिए आदिवासी जनजाति आयोग ज्ञातन संवैधानिक आयोग सरह ते मागु क्षेत्राधिकार स्पष्ट जिमागु विशेषाधिकार बिमागु लगायत या ख दुथ्याका संशोधन दर्ता यानागु मूल संशोधनकर्ता पेम्बा गुरुङ भोटिङ थ्यादिगु दो
सम्बन्धी विधेयक संसदमा दर्ता भएकोलाई हामीले मध्यनजर गरेर आदिवासी जनजाति संवैधानिक आयोग भनिएको छ, तर त्यसमा आयोग अन्य आयोग दलित महिला सशक्त आयोगको मान्यता दिनुपर्नेमा कन्फ्युजन गरिएको छ। त्यसलाई मध्यनजर गरेर यदि संवैधानिक आयोग आदिवासी जनजाति आयोग संवैधानिक आयोग हो भने त्यही अनुसार संवैधानिक मान्यता पाउने गरी यसमा छुटपुट भएका विषयहरूलाई मध्यनजर गरेर हामी संविधान सभाभित्र रहेका सबै राजनीतिक दलका दलमा आबद्ध मान्यहरूले हामीले 73 मान्यहरूले संयुक्त रूपमा हामीले चाहिँ विधेयकमाथि संशोधन हालेका छौँ। सांसद पिंस विधेयकीय तिथि विषयले निजको संशोधनीय सूचनातर्तायन आदि को ख नेपाल युवातीको अन्तर्राष्ट्रिय सम्मेलन शनिबार निश्चय यहीँ सुरु सुकुदो। युवातीकी सामाजिक उद्यमशीलता या विकास, सामाजिक उद्यमशीलता हे देश निर्माण आधार थैगु नारा जोना सुरु सुको सम्मेलन 18 तक्कन है। युवा तथा खेलकुद मन्त्रालय, राष्ट्रिय युवा परिषद आयोजना व गैर आवासीय नेपाली सङ्घ एनआरएनए या गोसाली जुगो सम्मेलन, राजनीतिक दल, सामाजिक सङ्घ संस्था व युवा नाप सरोकार नाप याना सोसम युवातेसँग बोतेको आदिको ख सम्मेलनीय सुले खोपेको सागुवा गुच्यास्व उपप्रधान एवं अर्थमन्त्री कृष्ण बहादुर महरा उले च्यायन आदिको ख महरा दक्ष युवा यात स्वदेशी प्रोत्साहन यायत युवा स्वरोजगार ज्याज पाखे सगु इलाका सगु ज्यासो या नीति सरकार बजेट विनियोजन याएको थ्याल युवा स्वरोजगार कार्यक्रमको निमित्त प्रभावकारी ढङ्गले हामीले हिजो एउटा नारा दिन खोजेका छौँ। अब त्यो इलाका पुरानो इलाकाको रूपमा त छ नारा चाहिँ एक इलाका एक व्यवसाय, एउटा इलाकामा एउटा व्यवसाय, हामीले ऋण उपलब्ध गराउने अर्थ मन्त्रालयका तर्फबाट युवाहरूलाई प्रोत्साहित गर्नको निमित्त पनि हामीले कार्यक्रम सञ्चालन गर्न खोजिरहेको अथे युवा तथा खेलकुद मन्त्री दलजित श्रीपाईली युवा या मनोबल उच्च जुगु ज्यास्वत हेगु थ्याल सम्मेलनी युथ भिजन 2025 अथेहे जिदया रणनीतिक योजना यथाना तगु युवा विकास या न्यागु आधार स्तम्भ त वा युवा विप्रेषण अथेहे लगानी विषयले कार्यपत्र प्रस्तुत जुगु वा उकिया तकया टिप्पणीकार दिएको उपस्थिति सहलह जुइ थ्याल सहलह या विषयवस्तु वा सारिया त एकीकृत रूप बिया युवा विकास या नीति दीर्घकालीन मार्ग निर्देशक दस्तावेज या रूपे काठमाडौँ घोषणा पत्र जारी आएको ज्यासो तया तगुदो अथे सम्मेलनी या सोनु वा पेनुया दिने युवा महोत्सव याई महोत्सव दशरथ रङ्गशाल या जुगु गोछा खलक जानकारी बोगुदो। नेपाल वो चिनिया पर्यटन ख्याया त हलिन्यङ्क मसिकेगो नीति सुरु यागो चिनिया कार र्यालिया चालक त यहाँ ठ्याङ्क वगुदो। पर्यटन ख्याया सम्बन्ध विस्तार या नीति चिन कार र्याली सुरु यागो ख र्याली दुगु कार या त केरुङ नाक्या दया त गुदु थासा चालक ते त थासा यलया ललितपुर नेपाल उद्योग वाणिज्य महासङ्घ लस्कुस यागो ख टोयोटा कपना ब्युगु उगु र्यालिया त ललितपुर नेपाल उद्योग वाणिज्य महासङ्घ सहजीकरण यागो ख नेपाल चिन सम्बन्ध अथे चिनिया पर्यटक या त नेपाल दुक्यागु नीति तिब जुइगु विश्वास याना र्याली गोसाकुवाको ख लस्कुस ज्याजुले कार र्याली उत्कृष्ट नाप ल्यु अलिया ल्यु लागु या त शिर्पा तक्क बि थागुदो। र्याली अर्गनाइज गर्नुको प्रमुख उद्देश्य भनेको नेपाल र चाइनाबिच टुरिस्ट लेभलमा चाहिँ अझ बढी सम्बन्ध प्रगाढ होस्, धेरैभन्दा धेरै चाइनिज टुरिस्टहरू नेपाल आउन। अब जुन मिडियाबाट पनि चाइनामा प्रचार भएपछि धेरैले चाहिँ नेपाल यस्तो सुन्दर देश चाहिँ उनीहरूले देखोस् र नेपाल आउन प्रेरित गरोस् भन्ने नै प्रमुख उद्देश्य हो। नेपाल मण्डल समाचार आजको दिपा दिपालीपा सुनाएको छु। शनिबार नेवातेस नलसुने पारो हन दसैँ नखया नापाङ्गु दिएको छ नेवा मकुपिन्छ खट स्थापना हन मोनिया सोले केनेगु यलया नक बही त्वाले शनिबार निसै गह प्याखन्या त आ ल्याउदनीगु पुङका समाचार दिन्दसँग थिए थुगुसिन कौला थ पारु या त नलसने पारु या रूपे हङ्गुदो नेवा तेस नलसने पारु थाइको खस नेवा मकुपी हिन्दू तेस थासा घट स्थापना थका हन्नीको ख थोजोले घट स्थापना याएको च्या चुगुदो हिन्दू खे बर्मु तेस कौला थ पारु निसे छिनु तक्क नखया रूपे हनी उके छिनु या दिया तहे दसैँ थैको ख
नलासुने पारु अर्थात् दशैया नापागु दिखुनु थथगु छे नलासुने ज्या विधिपूर्वक यागुदो नेवामकु पिन्सम वैदिक विधि कथा पाला कलश व गणिद्य पलिस्थायना घट स्थापना यागु ख साइट कथा शनिबार सुथे 8 बजे ज्या 35 मिनट वंगु इले हनुमान थ्वाख्या विधिपूर्वक घट स्थापना यागुदो दशैं नख हनी पिन्स शनिबार निसै छिनु त कथि थि शक्ति पीठे वना दुर्गा या आह्वान याना पूजा यागु चलन दो शनिबार सुथे थलिक सोंगु खुशी वना ल व फिकया हया सौब थिला कोठा दुने हे विधिपूर्वक कथा तस पिगु या त निवातेस नल स्वा पिगु थाई निवातेस मोनी नखया सनु महत्वपूर्ण दि कथा नल सुने पारु या त नाला वया सुंगु दुसा मूल रूप मोनी नख थका अष्टमी या त कुछि भई नवमी या त श्याक्वा ट्याक्वा व दशमी या त चाल थका हना वया सुंगु दु तर नेवा मुकु पिन्सन थासा पारु निसे दशमी या त तक तिथि देवी पिन्त पूजा आज याना हनेगु याना वया सुंगु खने दु यलया नकबही त्वाले नला सुने पारो निसै मोहनिया कुछी फुए खुनु तक अष्टमात्रिका या प्याख अर्थात गण प्याख केने गो या नाउ या सुंगु दो थोए जुले थुगुसिन ग प्याख केने गो ज्यान हागु दो नेपाल सम्मत 784 साले तत्कालीन जुजुश्री निवास मल्लया इलन निसै थुगु कथ या प्याख केने गो सुरु सुगु ख थाई मल्लकाल निसै हागु ग प्याख अथवा अष्टमात्रिका नाच नापा यलैया सुंगु थ्या बुबाहाल उकुबहाल व नकबहिली पालम्पाके न्याकेगो याना वया सुंगु खसा 2024 साल अनिसिं थासा थिति कारणयन उगु प्याख नकबही त्वाल सक न्याका वया सुंगु दो थुगु प्याखने साक्य व बज्राचार्य कुलिया क्या मस्त जग प्याख या डजुई खनिगु परम्परा दो झिनु त कजुगु ग प्याखने मुकयना छिन्सम द्यपि प्याख हुलिगु ख थुगु प्याखने सिङ्गिनी भैरव गणेश कुमार ब्रह्मायनी कुमारी विष्णुदेवी बाराही इन्द्रायनी चामुन्दा महालक्ष्मी व दक्ली लिपा ब्याङ्गिनी याना छिन्सम द्यपि दुगुली थुगु प्याख या त ग प्याख न थ्याकु याना वया सुङ्गु दो अष्टमात्रिका नाप भैरव गणेश सिङ्गिनी व ब्याङ्गिनी याना छिन्म दतकी उकिया त ग प्याख थाइगु ख नलसुनी पारु खुनु सुथे नकबही त्वाया नास सद्य था बलि पूजायना प्याख यहाँ ख उखुनु देव गणपिंस प्रसाद ग्रहण या रूपे फुए नएको खसा बहनी सरकारी पूजा याएको ख पूजा लिपा द्यपि प्याख लुलु मंगल बसा या मुचुके वनीको खसा अनन दरबार पाखे पूजायना लसकुस याएको चलन दो पारुनिसे न्यानु थक न्यानु त मंगल बसा या मुचुके वना द्यपि प्याख हुलीको खसा वया लिपा पिनु मंगल बसा या काती दबली प्याख केनेको ख अति सप्तमी अर्थात फुलपाती खुनु व चाल खुनु मंगल बसा या मुचुके प्याख हुलीको ख ग प्याख याली पाङ्गुदी एकादशी खुनु थासा नकबही त्वाया दबली बेलख प्याख हुलेको ख यी खुकगु अन्तर्राष्ट्रिय ज्येष्ठ नागरिक दिवस तिथि हलिन्यङ्क तिथि ज्यासोयना हङ्गुदो अन्तर्राष्ट्रिय ज्येष्ठ नागरिक दिवस या लस्ता शनिबार किपु या पाङ्ग्या ज्येष्ठ नागरिक सम्मान ज्यासो यागुदो ज्येष्ठ नागरिक सेवा केन्द्र या गोसाले सुगु ज्यासोले किपु नगरपालिका वडा नम्बर 10, 9, 11 व 12 या मुक सचिव चेगुम ज्येष्ठ नागरिक पिन्त हनिज्या यागु ख जङ्को कुचाया थुङकुपी ज्याथाज्याथि पिन्त हङ्गु ख पाङ्ग्या दुपी ज्येष्ठ नागरिक मध्ये दक्ले थकालिपी निम मु पहाँच्यादेको ख ज्यासुले ज्येष्ठ नागरिक सेवा केन्द्र अध्यक्ष दुर्गा कुमारी महर्जन लगायत आमा घर यहाँका चुनादिम दिलसभा श्रेष्ठ लगायत मेपी व्यक्ति पिन्स ज्येष्ठ नागरिक पिनेको महत्व वा वेक पिनेको सम्मान व सेवा या मागु खन्यादेको ख ज्यासुले बुतिका यादिपी ज्येष्ठ नागरिक पिन्स मेहालीको योग नयनादेको दो उपप्रधान नाप अर्थमन्त्री कृष्ण बहादुर महराया मु पहासी शनिबार मा बङ्गला मुख्य उपभोक्ता सहकारी संस्था या निकुवागु दमुजिया तहसिक कोसाको दो यलैया बङ्गला मुखी सोङ्गु उगु सहकारी अध्यक्ष लक्ष्मण महर्सन सभा नायक स्यातिको ख ज्यासुले मु पहा महराथी
कन्या इले गाँगामै सहकार्य महत्व यो हेजुको थ्यादिसने थुकिया त प्रबोधनिया नावने मागु थका ब ब्यादिको ख ज्यासोले सहकार्य वार्षिक प्रतिवेदन वा आर्थिक प्रतिवेदन ह्य व्यादिको ख ज्यासोले थिथि सँगसँग स्थायी व्यक्तित्व पिन सम्पत्ति कायदिको ख छमिसिया नीति फुक फुकसिया नीति समथैको नारा जोना निस्वनाथ तगु थिति सहकारी संस्था तेगु थङ्कने दमुच्या चुयासुङ्गु दु थोहे सोले शनिबार यलैया थाल्छे सुङ्गु आसु बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड न छगु च्यासोयन दमुच्या यागु ख संस्थाया अध्यक्ष शर्मिला सिंह सभा नायली जुगु उगु ज्यासोले थिति सहकारी नाप संस्थाय व्यक्तित्व पि उपस्थित च्यातिगु ख ज्याजोले वार्षिक प्रतिवेदन न सार्वजनिक यागु खस एसएलसी पास चुपिन त हनेगु ज्यान यागु ख छिओ जी छति छप जुया छिजुए धाइगु मु नाराज सोना निसोना तगु छि बहुद्देश्य सहकारी संस्था लिमिटेड या छिन्हेकुगु दमुज्या हङ्गुदो संस्थाया अध्यक्ष बाबुराजा साक्य सभा नायक सुयादिगु ज्यासोले संस्थाया वार्षिक नाप आर्थिक प्रतिवेदन ह्यवगु ख ज्यासोले थिथि व्यक्तित्व पिनेगु उपस्थिति दुगु ख एभरेस्ट प्रिमियर लिग इपिएल क्रिकेट जगदम्बा राइनोस निको खुसी त्याकुगु दो एकिपुली सुगु त्रिवी क्रिकेट मैदाने शनिबार जुगु कासा जगदम्बा सगरमाथा या त च्याकु विकेट बुकुगु ख सगरमाथा प्रस्तुत यागु सचिव निच्यागु रन्या लक्ष्य जगदम्बा छिन्गु दशमलव न्यागु ओभरे निगु विकेट या क्षति कागु ख जगदम्बा या सुबिन्दु पाण्डे निगु बले नकआउट निच्यागु नाप कप्तान शक्ति गौचर्ण स्वी खुगु बले स्विन्यागु रन दिएको ख सगरमाथा या सुनिल थमला वा चन्द्र साउद सगु सगु विकेट कागु ख थोयान हेवा ब्याटिङ यागु सगरमाथा निर्धारित ओभरे न्यागु विकेट या क्षति सचिव निन हेगु रन दिएको ख उकिया नीति महबुब आलम स्विगु बले नकआउट पिङ्गु नाप शङ्कर राणा स्विखुगु बले निन हेगु रन दिएको ख अथि सन्दीप सुनार झिन्सोङ बले छिन्सोङ्गु नाप अनिल मण्डल चिन्गु बले छिकु रन दिएको ख जगदम्बाया पवन सराफ सोङ्गु नाप शाह आलम वा प्रेम तामाङ छगु छगु विकेट गएको ख सगरमाथा छगु कासा न मत्याकुसे प्रतियोगिता सिटेको कुदो निगु कासा त्यागु जगदम्बा सोङ्गु वा छगु कासा न मत्यागु सगरमाथा ल्युनेला नेपाल मण्डल समाचार हाक्नस्क मुमु समाचार संविधान कार्यान्वयन चुनौती अपोया वगु नेपाली कङ्ग्रेसका वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल थापु स्थगित जुगु सार्क्या झिन्गु कुवागु शिखर सम्मेलन गोसा गोए त नेपाल आवश्यक पहल आएको परराष्ट्र मन्त्री महत्या थापु शनिबार नेवातेस नल सोने पारो हन दसैँ नखया नापाङ्गु दिइ कथ नेवा मकुपिन्स घट स्थापना हन मोहनी या छोले कि निगु यलया नकबहितुवाले शनिबार निसे गौप्या खन्या त आए त नेपाल मण्डल समाचार थुलिहे नेपाल मण्डल टेलिभिजन सुभा।